रिकॉर्डिंग स्टूडियो। अरे नितिन भैया तनी बच के हो, तेजा छिपक दिया लहंगवा से। अरे राहुल लालचन बच के यार कही रे। यूपी के राजा बनारस के भैया, यूपी के राजा बनारस के भैया, तोहे नहीं खुलासा हो। कहिया ले अपन बनैबू ये गोरिया बैठी लगाई के आशा हो। कहिया ले अपन बनैबू ये गोरिया बैठी लगाई के आशा हो। रिकॉर्डिंग स्टूडियो। पातर पातर तोहर कमरिया सब कर जिया ललचावेला। तोहरा के सब कर इशारा कनखी मारा बोलावेला। अरे बाबा रंजीत भैया भूजल चना खातर लहरिया के। ए हो पातर पातर तोहर कमरिया सब कर जिया ललचावेला। तोहरा के सब कर इशारा कनखी मारा बोलावेला। केहू के हाथ न आवेली गोरकी, केहू के हाथ न आवेली गोरकी, देवेल सबके झांसा हो। कहिया ले अपन बनैबू पतर को बैठी लगाई के आशा हो। कहिया ले अपन बनैबू पतर को बैठी लगाई के आशा हो। जैया से दिहलू भौजी को ठाले में रोटी बोर, लाली में रोटी बोर हमारी भौजी हो। जैया से भैया हो गए कमजोर हमारी भौजी हो। जैया से भैया हो गए कमजोर। चालो चलेलू नागिन के जैसन केसिया में छाइल बदरिया हो। तोहर जवानी देखी के नीरज बनल बाटे पुजरिया हो। ए गोरी चालो चलेलू नागिन के जैसन केसिया में छाइल बदरिया हो। तोहर जवानी देखी के नीरज बनल बाटे पुजरिया हो। चंदवक में चना चबालू, चंदवक में चना चबालू, चौबेपुर में बतासा हो। कहिया ले अपन बनैबू छिहत्तरो बैठी लगाई के आशा हो। कहिया ले अपन बनैबू छिहत्तरो बैठी लगाई के आशा हो।